ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिन्सं स्यूगु हे खः, सञ्चारभारपतिं फेसबुक व युट्युबय् थ्व नेवाः म्ये झ्वः प्रसारण जुया वयाच्वंगु। नापं सुं नं सर्जकपिनि जर्मनी बाय् तिथि खुन्हु छतां बेस तःधंगु ज्याझ्वः प्रसारण याना वयाच्वनागु नं छिकपिन्सं स्यूगु हे जुल। थौं नागपञ्चमी, नागपञ्चमी खुन्हु नेपाःया नांदंम्ह गायक योगेश वैद्य जर्मनी खः। वय्कःया जर्मनी लसताय् थौंया मुक्कं ज्याझ्वः वय्कःया बारे जानकारी बीगु व वय्कःया म्ये न्यनेगु जुइ। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 गुंलाथ्व नागपञ्चमी खः। अथे धइगु 2079 साल श्रावणया 17 गते मंगलबार। ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः गायक योगेश वैद्यया 77क्वःगु जर्मनी लसताय् वय्कःयात मंगलमय भिन्तुना देछायाच्वना। वय्कःया जीवन न्ह्याइपुक सुखमय जुइमा, वइगु दिनय् न्हून्हूगु संगीत सिर्जना यानाः संगीत ख्यः अझ झःझः धाय्के फयेमा धकाः हानं छकः भिन्तुना देछायाच्वना। आः वय्कःया सलय् म्ये न्यनाः ज्याझ्वःया छुमां छुइ। हाय्केत्यनागु म्ये धुवा थथे दु, जिमि हाला हाला गुलि ख्वयेगु दु, अय्सा ख्वया ख्वया वइत छं कना ब्यु। थ्व म्ये सः, रचना व संगीत स्वतां वय्कः योगेश वैद्य हे खः। न्यनादिसँ छपु बिरहया म्ये। जिमि हाला हाला गुलि ख्वयेगु दु, अय्सा ख्वया ख्वया वइत छं कना ब्यु। जिमि हाला हाला। बेथां नुगः गुलिकि गुहरे, वियोग मन गुलि ख्वइ गुहरे, ख्वबि दुनेया गुलि नं भावत दक्वं मय्जुया कथुइ सू वइगु, अय्सा ख्वया ख्वया वइत छं कना ब्यु। जिमि हाला हाला। व लुमनी व जिगु घाः लुमनीगु, गुलि स्वये धुन जि ल्वःमंके धकाः। जीवन जिगु थन हे भार जुल, मयल मयल का मय्जुत, अय्सा ख्वया ख्वया वइत छं कना ब्यु। जिमि हाला हाला गुलि ख्वयेगु दु, अय्सा ख्वया ख्वया वइत छं कना ब्यु। जिमि हाला हाला। न्हापांगु म्ये धुंकाः नांजाःम्ह, सकसिनं म्हस्यूम्ह, लोकं ह्वाःम्ह गायक योगेश वैद्यया बारे खँ छुइ। योगेश वैद्य बूगु थाय् धइगु न्यत, अथे धइगु नरदेवी वैद्य चुक येँ खः। वय्कः बूगु छेँ नेवाः शैलीयागु कलात्मक छेँ जुयाः सम्पत्ति धलखय् लाः। वय्कःया बाःया नां इन्दिरानन्द वैद्य, मां रुक्मिणी वैद्य, वय्कःया तता छम्ह, केहेँ न्याम्ह व किजा छम्ह दु। वय्कःया निम्ह म्ह्याय् व छम्ह काय् दु। वय्कःया यःत्यः जुयाः 2030 सालय् अदालती इहिपाः जुल। योगेश वैद्य बूगु धइगु नेपाल सम्बत 1065 साल गुंलाथ्व पञ्चमी, अथे धइगु नागपञ्चमी खुन्हु खः। वय्कलं टियुपाखें वनस्पति विज्ञान, खाद्य विज्ञान व पोषण तत्त्वय् एमएससी यानादीगु खः। श्री 5 सरकारया जागिरया खाद्य अनुसन्धान अधिकृतय् सेवारत जुयाः सहसचिव पदं अवकाश जुल। योगेश वैद्य धाल कि नेपाःया आधुनिक संगीत ख्यलय् नांजाः, वय्कःया परिचय बियाच्वनेमाःगु मदु, सकसिनं म्हस्यू। वय्कःया लजगाः मेगु हे जूसां संगीतय् थथे मन क्वसाःगु बारे वय्कःया छगू धापू दुगु जुयाच्वन। वय्कःया कथं बाज्या अजिपिनि न्हिं न्हिं नित्य पुजा यायेत पुजाभःतय्त कःसिइ बागलाय् पिनातःगु स्वां थ्वइबलय् वय्कःया मां भुनभुन म्ये हाहां स्वां थ्वइगु जुयाच्वन। खला मां म्ये हाले सं मखु, छेँय् नं संगीत सम्बन्धी रुचि दुपिं सुं दुगु मखु। अय्सां मामं भुनभुन हालीगु म्येया दुहां वय्कःया कण्ठ वल। गुगु थथे खः, ससुमां छिगु पालिस शरण वया, जिमि कःसिइ ह्वःगु पुष्प ज्वना। थथे धायेबलय् वय्कःया मामं मेपिन्सं हाःगु म्ये न्यनाः हाले सःगु मखु, थःम्हं हे चिनाः हाःगु धइगु कःसिइ ह्वःगु स्वांया खँ दुथ्याः वने सी दु। मामं थथे भुनभुन हालीगु म्ये योगेश वैद्यया नुगलय् वल। वय्कलं नं अथे हे हालीगु यानादिल। चाय्कं मचाय्कं संगीत प्रति आकर्षण जूगु धइगु थथे जुयाः खनी। थ्व धुंकाः आः छपु पुलांगु भजन न्हूकथं रेकर्ड यानातःगु न्यनादिसँ। हे सखी समाजुया दर्शन दयु ला, कन्हय् सुथय् दनाव स्वया जक च्वने ला। थ्व म्येया च्वमि संगीतकार सी मरु, लोक भजन खः। थ्वयात न्हूकथं हालातःम्ह योगेश वैद्य हे खः, न्यनादिसँ। हे सखी श्यामाजुया दर्शन दयु ला, कन्हय् सुथय् दनाव स्वया जक च्वने ला। हे सखी श्यामाजुया दर्शन दयु ला। सदां कया थासः वःम्ह साज्यालं वन ला। हे सखी छ वनाव भति स्वये मदु ला। सदां कया थासः वःम्ह साज्यालं वन ला। हे सखी छ वनाव भति स्वये मदु ला। गन वने गन माले छगू जक थास ला। मथुरास वनाव सुला जक च्वन ला। हे सखी श्यामाजुया दर्शन दयु ला। कन्हय् सुथय् दनाव स्वया जक च्वने ला। हे सखी श्यामाजुया दर्शन दयु ला। स्वये बालख म्हया पुरुषार्थ सिव ला। त्रिभुवन क्यनाव कंस स्यात मखु ला। स्वये बालख म्हया पुरुषार्थ सिव ला। त्रिभुवन क्यनाव कंस स्यात मखु ला। व पुरुष खनाः मन त्वःते तये मफव ला। ल्हाकम्ह अज्ञानी शिष्य छखे वात यन ला। हे सखी श्यामाजुया दर्शन दयु ला। कन्हय् सुथय् दनाव स्वया जक च्वने ला। हे सखी श्यामाजुया दर्शन दयु ला। छन्हु वय्कःया बाःनं चिचाग्वःगु फिलिप्स ट्रान्जिस्टर छगः न्यानाहल। उबलय् सकसिया छेँय् रेडियो धइगु मदु। उबलय् रेडियो न्यनेगु धइगु हे सिलोन radio, all India radio, विविध भारत रेडियो खः। अथे न्यनेगु म्ये मोहम्मद रफी, केएल सैगल, पंकज मल्लिक, मुकेश, लता आदिपिनिगु हे निम्ह खः। लिपा जुजुं तलत मोहम्मद, बेगम अख्तरपिनिगु गजल नं न्यनेगु बानी जुल। वय्कलं हाले धकाः म्ये हालादीगु मखु, सुनां हा धयाः नं हाःगु मखु, मचाबलय् हे वय्कःया म्ये हालेगु बानी खनी। भूषण प्रसाद श्रेष्ठया म्ये ग्वः तीर्थमालीया संगीतय् छपु योगेश वैद्यया म्ये न्यनादिसँ। प्रेमिकाया लागि थः यःम्ह थः न्ह्यःने वइगु धइगु नं कम चिधंगु खँ खइ मखु। बसन्तीया ऋतु स्वयाः नं न्ह्याइपुसे च्वनी। उकिं प्रेमीं धयाच्वन, थः यःम्ह वइबलय् झमझम धाय्क वा वयेमाः, आनन्द जुइक स्वां थें न्ह्याइपु गाये ब्यु धकाः। थन थ्व म्ये थथे धयाच्वंगु दु, न्यनादिसँ। जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ, अय् वा छ वइब्यु झमझम। आनन्द जुइक स्वां थें थन झल्ल गाये ब्यु रमझम। थन झल्ल गाये ब्यु रमझम। जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ, अय् वा छ वइब्यु झमझम। अय् वा छ वइब्यु झमझम। स्वांया सुबास लिसे भम्बन स्वां बसन्तय्। जिमि यःम्ह नाप थौं जि, जिमि यःम्ह नाप थौं जि, जिमि यःम्ह नाप थौं जि। बर्षाय् नं स्वये ब्यु गमगम। बर्षाय् नं स्वये ब्यु गमगम। जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ, अय् वा छ वइब्यु झमझम। अय् वा छ वइब्यु झमझम। द्वदुबिज्याके मचाय्क लकसय् पिज्वय् ब्यु रमरम। जि दुबी कुचुक्क वइके, जि दुबी कुचुक्क वइके, जि दुबी कुचुक्क वइके। प्याखं व हुइ ब्यु झमझम। प्याखं व हुइ ब्यु झमझम। जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ, अय् वा छ वइ ब्यु झमझम। अय् वा छ वइ ब्यु झमझम। फुचाय्क मन थ्व लसतां, अय् फय् छ वइ ब्यु सिर सिर। पुइका सुपय् छ बचा, पुइका सुपय् छ बचा। तुइ ब्यु चमचम। तिमिला छ तुइ ब्यु चमचम। जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ। अय् वा छ वइ ब्यु झमझम। आनन्द जुइक स्वां थें, आनन्द जुइक स्वां थें, आनन्द जुइक स्वां थें। थन झर्र गाय् ब्यु रमझम। थन झर्र गाय् ब्यु रमझम। जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ। अय् वा छ वइ ब्यु झमझम। अय् वा छ वइ ब्यु झमझम। म्ये धुंकाः साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें योगेश वैद्य बारे छकू टिप्स न्यनादिसँ। गुगु टिप्सय् वय्कः बारे पतिहाकलं दुग्यंक च्वयातःगु दु। टिप्स थथे दु। योगेश वैद्ययात गायक इन्द्रनारायण मानन्धरं मोटरसाइकलय् तयाः रेडियो नेपालय् यंकूगु खः। अन वय्कलं रेडियो नेपालया निर्देशक भग्यप्रसाद शाह लगायत मेमेपिं कलाकारतय्गु न्ह्यःने निगू दर्जन धइथें म्ये हालाः क्यंगु खः, मोहम्मद रफी, तलत महमुदया। सकसिनं तारिफ यात, थ्व हे वय्कःया स्वर परीक्षा जुल। 2022 सालय् वय्कःया दक्वसिबय् न्हापां किरण खरेलया म्येग्वः व नातिकाजिया संगीतय् हालातःगु म्ये कति प्यासी छ जिन्दगी रेकर्ड जुल। अनंलि छपु नेवाः म्ये नं रेकर्ड जुल। छकः हरिबहादुर रञ्जितकारं वय्कःयात निपु लोक म्ये हालेत बिल। ज्ञानु राणालिसे छपु स्याङ्जालि म्ये हाःबलय् वय्कलं मोहम्मद रफीया शैलीइ हालाबिल। वय्कःया धापू कथं उगु लोक म्ये वय्कलं नेवाः लोक म्ये ति न्याय याये मफुत। वय्कःया स्याःन्याःपिं मनूत मध्ये पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह नं खः। वय्कःया पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाहलिसे थुलि क्वातुक स्वापू दु कि बहनी मि च्वल धाःसा पुस माघया चिकुगु इलय् नं सुथ न्हापां वय्कःया छेँय् थ्यंक वयाः मि न्यंकः वये धुंकी। थ्व हे स्वापूया कारणं वय्कःयात राजाया मनू धकाः नं बिल्ला घाका ब्यूगु दु। वय्कलं हालादीगु 430 म्ये मध्ये दक्वसिबय् अप्वः जि साःयागु 18 पु म्ये दु। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाहलिसे मानवीय स्वापूयात राजनीतिक रंग बियाः त्याकबा कयाः वय्कः व पूर्व राजाया प्रतिभा व मानवीय गुणयात नजरअन्दाज यायेगु ज्या थ्व हे छगू अमानवीय प्रवृत्ति खः। न्यनादिल बाखं च्वमि केदार श्रेष्ठपाखें योगेश वैद्य बारे छकू चिचाहाकःगु टिप्स। वय्कःया टिप्स न्यनाः छकः छगू पत्रिकां योगेश वैद्ययाके छि राजा ज्ञानेन्द्रपाखें प्रभावित खः ला धकाः न्यंगु न्ह्यसलय् वय्कलं तप्यंक हे खः धकाः लिसः ब्यूगु थन लुमंसे वल। टिप्सया लागि केदार श्रेष्ठयात सुभाय् बियाच्वना, लिपा नं टिप्सया आशा याः। आः हानं खँ स्वाकाः यंके। वय्कः मचाबलय् 2002 सालय् चाय्कातःगु निकुञ्ज सः विद्यालयय् भर्ना जुल। उबलय् स्कुलया चलन अनुसार क्लास सुरु जुइ न्ह्यः दक्व विद्यार्थी व मास्टरपिं सकलें झ्वलनिं च्वनाः ससःमाजुया म्ये हालेमाः। अथे हालीगु म्येय् लिडिङ वय्कलं याइगु जुयाच्वन। थनंनिसें स्कुलय् जुइगु सांस्कृतिक कार्यक्रमया दबुलिइ नं वय्कलं म्ये हालीम्ह जुल। 2014 सालय् चीनयाम्ह प्रधानमन्त्री चाउ एन लाई नेपालय् वल। उबलय् चाउ एन लाई वय्कःपिनिगु स्कुल निरीक्षणय् वल। वय्कःया सम्मानय् छगू कार्यक्रम तःगु जुल। व कार्यक्रमय् लसकुस म्ये नं तयेमाःगु जुल। उगु इलय् वय्कलं हे लिडिङ यानाः लसकुस म्ये हालादिल। थुकथं वय्कःया म्ये न्यनाः स्कुलया सरपिं तसकं प्रभावित जुल। अले वय्कःयात संगीत प्रवीण नरराज ढकालथाय् यंकाः संगीतया तालिम काय्केबिल। वय्कलं दर्शनदास श्रेष्ठपाखें नं संगीत सय्कादिल। दर्शनदास श्रेष्ठया सलय् वय्कलं तःपुम्हेसिं म्ये हालादीगु दु। थः सांगीतिक गुरु कथं नरराज ढकाल व दर्शनदास श्रेष्ठयात वय्कलं गुरु नालातःगु दु। थथे 2014 सालय् स्कुलय् जूगु छगू कार्यक्रमय् नं वय्कलं सिद्धिचरण श्रेष्ठया पुरुष नारी दिवस रजनी साधकीय युग भर्दछन् बोलया म्ये हालादिल। थ्व म्येया संगीतकार दर्शनदास श्रेष्ठ खः। वय्कलं दर्शनदास श्रेष्ठ गुरु नालातःसां वय्कःया संगीतय् रेकर्ड जुयाच्वंगु म्ये धाःसा दुगु मस्यू। वय्कःया संगीतप्रति लगाव दये धुंकाः वय्कः याकःचा च्वनाः म्ये हालेगु बानी जुल। लिपा त्वालय् हे पासापिं मुनाः म्ये हालेगु यानादिल। वय्कः बांलाक म्ये हाले सये धुंकाः नापं म्ये हालीम्ह धकाः समाजं सी धुंकाः वय्कः रेडियो नेपालय् प्रसारण जुइगु नेपाल भाषाया जीवन दबू ज्याझ्वलय् नेवाः म्ये हालेत झायादिल। वय्कलं दक्वसिबय् न्हापां रेडियो नेपालय् नेवाः म्ये हालादीगु खँ छगू टिभीया अन्तर्वार्ताय् धयादीगु दु। थनं लिपा वय्कलं रेडियो नेपालय् 2025 सालय् अन न्हापां खय्‌भाय् म्ये रेकर्ड जुल, गुगु म्येया धुवा कति प्यासी छ जिन्दगी खः। थ्वया रचनाकार किरण खलेल, संगीतकार नातिकाजी श्रेष्ठ खः। आः न्यनादिसँ योगेश वैद्य सलय् न्हापां रेकर्ड जूगु थ्व खसपासया म्ये। कति प्यासी छ जिन्दगी बिरुवाको सिउँडो जस्तो, कति निसार जिन्दगी पागलको सपना जस्तो। कति प्यासी छ जिन्दगी बिरुवाको सिउँडो जस्तो, कति निसार जिन्दगी पागलको सपना जस्तो। कति प्यासी छ जिन्दगी बिरुवाको सिउँडो जस्तो। मानिस नआँट्ने जगमा मानिस एक्लो हुन्छ। आँसुको आँखा छल्दै यहाँ हाँसो कल्पिरहन्छ। कति मैला छ जिन्दगी रोगीको सास जस्तो। कति प्यासी छ जिन्दगी बिरुवाको सिउँडो जस्तो। कलिला ओठहरूमा मृत्युले म्वाइ खान्छ। जिउने रहरलाई मान्छे ठुलो सराप ठान्छ। कति सस्तो छ जिन्दगी माग्नेको आश जस्तो। कति प्यासी छ जिन्दगी बिरुवाको सिउँडो जस्तो। थ्व म्ये उबलय् रेडियो नेपालय् यक्व हाय्‌का हइगु म्ये मध्ये छपु लाः। वय्‌कःपिं ल्याय्‌म्ह जुइ धुंकाः संगीतय् रुचि दुपिं पासापिं प्रेमध्वज प्रधान, राममान त्रिशूपिं मुनाः रक्तकाली लय् छकः छकः सांगीतिक व साहित्यिक कार्यक्रम यायेगु ज्या जुल। थज्याःगु ज्याझ्वःया लागि वय्‌कःपिन्सं न्हून्हूगु म्ये सिर्जना यानादिल। वय्‌कः रेडियो नेपालय् दुथ्यने धुंकाः अन वयेवने यायेगु ज्या इलय्‌बिलय् जुयाच्वन। छकः रेडियो नेपालया आयोजनाय् मिसा अधिकारया म्ये दय्‌केत शान्ता श्रेष्ठं रत्न शमशेर थापायात छगू योजना बिल। उगु योजना कथं रत्न शमशेर थापाया रचनाय् हुतराज शर्माया संगीतय् योगेश वैद्यं म्ये हालादिल। आः मेगु म्ये न्यने, छन्त सुवाः गथे बी छकः धा, ख्वाः न्ह्यूसां जिगु ख्वबिलु मिखा। थ्व म्ये च्वमि नांजाःम्ह बाखं च्वमि राजा शाक्य खः, लय् व सः योगेश वैद्य हे। न्यनादिसँ। छन्त सुवाः गथे बीगु छकः धा, ख्वाः न्ह्यूसां जिगु ख्वबिलु मिखा। छन्त सुवाः गथे बीगु छकः धा, ख्वाः न्ह्यूसां जिगु ख्वबिलु मिखा। धायेला मन्दु जीवन छिमिगु, धायेला मन्दु जीवन छिमिगु, न्ह्याबलें न्ह्याइपुक हनावनेमा। तरसं हे जिगु गथे अतिथि थें तरसः हे जिगु गथे गथे चि थें ख्वबि वइ धायेवं कुतुहपना, ख्वबि वइ धायेवं कुतुहपना। छन्त सुवाः गथे बीगु छकः धा, खः न्ह्यूसां जिगु ख्वबि लुमि का। जुग जुग ब्यूसां प्वंगु नुगः दुने, जुग जुग ब्यूसां प्वंगु नुगः दुने, बाखं पुलांगु थ्व याच्वने। मतिनाया थुगु ग्यचुपिचु स्वांमाय्, मतिनाया थुगु ग्यचुपिचु स्वांमाय्, विरह व्यथा स्वां ह्वयाच्वने, विरह व्यथा स्वां ह्वयाच्वने। छन्त सुवाः गथे बीगु छकः धा, खः न्ह्यूसां जिगु ख्वबि लुमि का। छन्त सुवाः गथे बीगु छकः धा, खः न्ह्यूसां जिगु ख्वबि लुमि का। योगेश वैद्यं म्ये हालीगु पहः बिस्कं दु। थ्व वय्कःया म्हसीका नं जुल। वय्कःया थें ज्याःगु पहलं म्ये हालीपिं मेपिं मदु। पहः जक वय्कःया बिस्कं मखु, वय्कलं ल्ययादीगु म्येग्वः नं बिस्कं जुयाच्वनी, थःगु हे पहः दयाच्वनी। अथे धइगु वय्कःया दक्व म्येय् विरह, व्यथा, ख्वबि, वेदना, छटपटी आदि ल्वाकः ज्यानाच्वंगु दइ। अज्याःगु हे म्ये लुमंके माःसा जीवन जिगु निरस हे जुइब्यु, फ्वना फ्वना छाय् रसमय याये। थ्व म्ये च्वमि जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ खः। संगीत व सः योगेश वैद्य हे। न्यनादिसँ छपु विरह व्यथाया म्ये। जीवन जिगु नीरस हे जुइब्यु, फ्वना फ्वना छाय् रसमय याये। मेगु छुं हे जुइ, रसहीन जि जुइ। प्याय्चा मलने छटपट जुइ। जीवन जिगु नीरस हे जुइब्यु। हो बहार छिपिं पी माल जितः, जिगु ज्यालनय् हे आनन्द जितः। द्यँ सितारया झंकार छिपिं नं, जि हे जिगु संसार सरस याये। जीवन जिगु नीरस हे जुइब्यु। न्यनाच्वनादिल नांजाःम्ह गायक योगेश वैद्यया 77क्वःगु बुदिंया लसताय् नेवाः म्येज्वःया छतां बेस तःपं ज्याझ्वः। मनूत जागिर नयाच्वंतले ज्याय् सक्रिय जुइ, अनं लिपा निष्क्रिय जुइपिं आपाः। थथे याः वय्कलं जागिरया इलय् जक मखु, जागिरं अवकाश काये धुंकाः नं थौं तक नं संगीतय् हे सक्रिय जुयाच्वनादिल। थौंकन्हय् 77 दँ दुम्ह वय्कःया सांगीतिक जीवनया रथ आः नं न्ह्यानाच्वंगु दु, सक्रिय जुयाच्वनादीगु दु। माल धाःसा आः नं म्ये रेकर्ड यायेगु मुडय् वय्कः दु। वय्कः सांगीतिक ख्यलय् जुजुं तःगु मछि सिरपाः सम्मान प्राप्त जूगु दु। 26 सालय् रेडियो नेपालय् आयोजना जूगु आधुनिक गीत सम्मेलनय् ल्यू जुल। 28 सालय् राष्ट्रिय गीत सम्मेलनय् न्हाप, सन् 1996 सालय् विख्यात त्रिशक्ति पद, 2052 सालय् छिनलता सिरपाः, थथे सुप्रबल गोर्खा दक्षिण बाहु तेस्रा नं प्राप्त जूगु दु। वय्कःया हिट म्ये मध्ये छपु थथे नं दु, सपना भुलाई सारा आँसु पिएर जाऊ, मन्दिरमा छ तिम्रै तस्बिर लिएर जाऊ, जन्म जन्म नखुल्ने आँखा दिएर जाऊ, एक सुरको सुरीको बिन्ती सुनेर जाऊ। छन् प्रेमका निशाना दिलमा मेटाई जाऊ, एक लासको चितामा बत्ती निभाई जाऊ। थ्व म्येया भावार्थ काचाक्क थुइके थाकु, खँपुत मार्मिक मार्मिक खने दु। गथे कि थ्व म्ये न्हापांगु निझ्वः थुइके थाकु मजू। थ्व न्हापांगु निझ्वलय् सपना भुलाई सारा आँसु पिएर जाऊ, मन्दिरमा छ तिम्रै तस्बिर लिएर जाऊ। थ्व धाःगु मतलब इच्छा चाहना दक्व ल्वःमंकाः ख्वया हुँ। जिं मनय् तयातयागु छंगु तस्बिर छं थौं ज्वना हुँ धाःगु जुल। थ्वयां क्वसं च्वंगु जन्म जन्म नखुल्ने आँखा दिएर जाऊ, एक सुरको सुरीको बिन्ती सुनेर जाऊ। थुकिया अर्थ जिं सीके मफया, जन्म जन्म नखुल्ने आँखा दिएर जाऊ धइगु खँपु पासा केदार श्रेष्ठयाके न्यनेबलय् वय्कलं छ वनीगु जूसा जितः स्याना हुँ धाःगु धइगु अर्थय् खः धकाः धयादिल। मिखा तिसिगुया अर्थ मनू सीगु धाःगु खः। वं मिखा तिसित धाःगु, व सित धाःगु जुल। थुकथं जन्म जन्म नखुल्ने आँखा दिएर जाऊ धाःगु, गुबलें मिखा चाय्के म्वाय्क स्याना हुँ धाःगु धइगु थुइका। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये, रचना शिव अधिकारी, संगीत नातिकाजी, गायन योगेश वैद्य। सपना भुलाई सारा आँसु पिएर जाऊ, मन्दिरमा छ तिम्रै तस्बिर लिएर जाऊ। सपना भुलाई सारा। जन्म जन्म नखुल्ने आँखा दिएर जाऊ, जन्म जन्म नखुल्ने आँखा दिएर जाऊ, एक सुर बाँसुरीको बिन्ती सुनेर जाऊ, सपना भुलाई सारा आँसु पिएर जाऊ, मन्दिरमा छ तिम्रै तस्बिर लिएर जाऊ, सपना भुलाई सारा। छन् प्रेमका निशाना दिलमा मेटाई जाऊ, छन् प्रेमका निशाना दिलमा मेटाई जाऊ, एक लासको चितामा बत्ती निभाई जाऊ, सपना भुलाई सारा आँसु पिएर जाऊ, मन्दिर तस्वीर लिएर जाऊ सपना। न्यनादिल छपु मार्मिक म्ये। थ्व म्ये गथे सिर्जना जुल धइगु बारे योगेश वैद्यया छत्वाः खँ दु। छन्हु वय्कः रेडियो नेपालय् नातिकाजी श्रेष्ठया क्वथाय् झाल। खँय् वय्कलं टेबलय् च्वंगु छपा भ्वं खन। भ्वं कयाः स्वत, म्ये छपु च्वयातःगु जुयाच्वन। कयाः ब्वना स्वत, हानं ब्वना स्वत। निकः स्वकः लिसा लिसा कयाः ब्वंलिसे म्येग्वः झन झन बांलाना वल। थःगु नुगलय् थ्यू थें जुल। वय्कलं उगु रचनायात म्येया रूप बीगु बिचाः यानादिल। थ्व म्ये नातिकाजी श्रेष्ठं संगीतबद्ध यानाबिल। म्ये तयार जुयाः प्रसारण जूबलय् अप्वःसिनं यय्कल। छपु बेजोडगु म्ये सिर्जना जूगु महसुस जुल। थ्व जुल 2045 सालयागु खँ। म्ये सार्वजनिक जुइ धुंकाः नं वय्कलं म्ये च्वमि शिव अधिकारी धकाः म्हमस्यू। थ्व म्ये लोकं ह्वाःगु नेपाली म्ये मध्ये छपु लाः। लिपा थ्व 2062 सालय् म्येया छायांकन जुल। छुं नं बांलाःगु म्ये सिर्जना जुइबलय् थ्व म्ये बांलाइ धइगु अप्वःसिनं अनुमान याइ मखु। अझ तसकं बांलाइगु म्येयात नं सर्जकपिन्सं साधारण कथं जक हे काइ जुइ। अथे हे योगेश वैद्यया थ्व म्ये नं रेकर्ड यायेबलय् उलि लोकं ह्वाइ धइगु मतिइ हे मदुगु जुयाच्वन। योगेश वैद्यया यःपिं रचनाकार धइपिं दुर्गालाल श्रेष्ठ, रत्नशमशेर थापा, ईश्वर बल्लभ, राममान तुसित, किरण खरेल व मेमेपिं नं खः। वय्कः अप्वः यानाः नातिकाजी श्रेष्ठया संगीतं प्रभावित जू। वय्कलं दुर्गालाल श्रेष्ठया म्येग्वलय् छफुकूगुं अप्वः म्ये हालादीगु दु। दुर्गालालया म्येग्वःया म्ये न्यनादिसँ। क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु, फुक्क फुक्क दु तर मन मच्वं, म्येखे हे ब्वइच्वंगु दु। थ्व म्येया संगीतकार न्ह्यू बज्राचार्य खः, रचना दुर्गालाल श्रेष्ठया जुल, गायन योगेश वैद्यया खः। मनय् थ्यूगु छपु म्ये न्यनादिसँ। क्यब दु स्वां दु, क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु। फुक्क फुक्क दु तर मच्वं मन, म्येखे हे ब्वइच्वंगु दु। क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व। हःछहः जक सलल संसां, तलल कंसां छतिकिल। वंगु बाखं छुं लुमंथें, दुने गनं वंथें चल। खुल्ल खुल्ल मिना मिखां मन लजुया ज्वइच्वंगु दु। क्यब दु स्वां दु छचाःखेरं स्व। न्ह्यःने हुँ ताय्‌गः सिमाय् स्व, हिलानाच्वन बीनिभा। जः नं जः जुल थः नं थः हे, जुइ नं बहनी जुइ नं आः। गन वना बकाय् भनं हनुया ब्वइ च्वंगु दु। क्यब दु, स्वां दु, छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइ च्वंगु दु। फुक्क फुक्क दु, तरम च्वमन मेखे हे ब्वइ च्वंगु दु। क्यब दु, स्वां दु, छचाःखेरं स्व। आः दकलय् लिपांगु छपु राष्ट्रिय म्ये न्यने। म्ये च्वमि मविवि शाह, संगीत नातिकाजी श्रेष्ठ, गायन योगेश वैद्य खः। नेपाल मेरो तिमीलाई। नेपाल मेरो तिमीलाई उपहार भो यो जिन्दगी, अपनाऊ या नअपनाऊ, तिम्रै हो सर्वस्व जे जति। नेपाल मेरो चरीको चिरबिरे बोली, फुलेको फूल उपवनको, इन्द्रेणी सिमसिमे पानी, घाम छाया यो जुनीको। चरीको चिरबिरे बोली, फुलेको फूल उपवनको, इन्द्रेणी सिमसिमे पानी, घाम छाया यो जुनीको। नेपाल मेरो मिठो पिठो भेटाइको, सुख दुःख यो जीवनको, तिम्रै माटोमा हुर्केको, हाड छाला समेत यो मिठो पिठो भेटाइको, सुख दुःख यो जीवनको, तिम्रै माटोमा हुर्केको, हाड छाला समेत यो। नेपाल मेरो चलेको धुकधुकी मेरो, तिम्रो स्वतन्त्र शानमा, तिमीलाई नै भयो सारा, भलुक खुम्लु उपहारमा। चलेको धुकधुकी मेरो, तिम्रै स्वतन्त्र शानमा। तिमीलाई नै भयो सारा, भलुक खुम्लु उपहारमा। नेपाल मेरो। न्यनाच्वनादिल थौं नागपञ्चमी खुन्हु जन्मन्हि लाःम्ह गायक संगीतकार योगेश वैद्यया 77 क्वःगु जन्मन्हि लसताय् नेवाः म्येज्वः ज्याझ्वःया छतां बेस तपं ज्याझ्वः। ज्याझ्वः न्यनाः गथे ताल, छुं द्वंगु दःसा कुलादिसँ। थन न्ह्यब्वइगु दक्व ज्वलं थीथी पत्रिका व युट्युबया थीथी अन्तर्वार्तां साभार यानागु जुल। ज्याझ्वः गथे ताल, छुं धयादी माःगु दःसा कमेन्ट बक्सय् वा मेसेन्जरय् च्वयादीत इनाप याना। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। थौंया ज्याझ्वः क्वचाले याये धाःसां ज्यू, थौंयात बिदा बियादिसँ, थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।